ज्येष्ठराजं ब्रह्मणां महागणाधिपतये नमः। ओं श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। दुर्गे स्मृता हरदभीतिमशेषजन्तोः स्वस्थ्यै स्मृता मतिमतीव शुभां ददासि। हिरण्यवर्णां हरणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह। दारिद्र्यदुःखभयहारिणीकात्मदन्यां सर्वोपकारकरणाय दयार्द्रचित्ता श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा। श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। दुर्गे स्मृता हरसि भेदमशेषजन्तोः स्वस्थै स्मृता प्रतिपदेव शुभां ददासि। तां महामह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्दे गङ्गामश्वं पुरुषानः। दारिद्र्यदुःखभयहारिणीकात्मदन्या सर्वोपकारकरणाय दयार्द्रचित्ता श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा। ओं श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। दुर्गे स्मृता हरसि भेदमशेषजन्तोः स्वस्थै स्मृता मतिमतीव शुभां ददासि। अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवेव पक्वये श्रियर्मा देवेरुषदां। दारिद्र्यदुःखभयहारिणीकात्मदन्या सर्वोपकारकरणाय दयार्द्रचित्ता श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा। ओं श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। दुर्गे स्मृता हरति भीतिमशेषजन्तोः स्वस्थै स्मृता मतिमतीव शुभां ददासि। कांसो स्मृतां हिरण्यप्राकारां आर्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपक्वये श्रियं। दारिद्र्यदुःखभयहारिणीकात्मदन्या सर्वोपकारकरणाय दयार्द्रचित्ता श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा। श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। दुर्गे स्मृता हरसि भेदिमशेषजन्तोः स्वस्थै स्मृता मतिमतीव शुभां ददासि। चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्ते श्रियं लोके देवदुष्टामुदारां तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मेणस्य तां त्वां वृणे। दारिद्र्यदुःखभयहारिणीकात्मदन्या सर्वोपकारकरणाय दयार्द्रचित्ता श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा। श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। दुर्गे स्मृता हरसि भेदिमशेषजन्तोः स्वस्थै स्मृता मतिमतीव शुभां ददासि। आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽधबिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः। दारिद्र्यदुःखभयहारिणीकात्मदन्या सर्वोपकारकरणाय दयार्द्रचित्ता श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी
स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः दुर्गे स्मृता हरसि भीतिमशेषजन्तोः स्वस्थै स्मृतामतिमतीव शुभान् ददासि उभयतुमान् देवतगः कीर्तश्चमनिनाथः राजरभोतोऽस्मिराश्रयत्वञ्चेतवृद्धिम् ददातु मे दारिद्र्यदुःखभयहारिणिकात्मधन्या सर्वोपकारकरणाय दयाप्रदिक्ता श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः दुर्गे स्मृता हरसि भीतिमशेषजन्तोः स्वस्थै स्मृतामतिमतीव शुभान् ददासि क्षत्रिपासाबलान् ज्येष्ठामलक्ष्मीर्नाशयाम्यहम् अभोजमसमृद्धिम् च सर्वान् निर्नुद मे गृहात् दारिद्र्यदुःखभयहारिणिकात्मधन्या सर्वोपकारकरणाय दयावददिक्ता श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः दुर्गे स्मृता हरसि भीतिमशेषजन्तोः स्वस्थै स्मृतामतिमतीव शुभान् ददासि गन्धद्वारान् दुराधर्षान् नित्यभट्टान् करेषुणीम् ईश्वरेकं सर्वभूतानां दामिहोपक्वये श्रियम् दारिद्र्यदुःखभयहारिणिकात्मधन्या सर्वोपकारकरणाय दयार्द्रचित्ता श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः दुर्गे स्मृता हरसि भीतिमशेषजन्तोः स्वस्थै स्मृतामतिमतीव शुभान् ददासि मनसः काममागतं रागः सत्यमसीमहि पशो नागो रोपमन्नस्य महिश्रीश्रयताञ्जसः दारिद्र्यदुःखभयहारिणिकात्मधन्या सर्वोपकारकरणाय दयार्द्रचित्ता श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः दुर्गे स्मृता हरसि भीतिमशेषजन्तोः स्वस्थै स्मृतामतिमतीव शुभान् ददासि कर्दमेन प्रजा भूता मयि सम्भव कर्दमा श्रियं वासय मे कुले मातरं बद्धमालिनीं दारिद्र्यदुःखभयहारिणिकात्मधन्या सर्वोपकारकरणाय दयाप्रदिक्ता श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः दुर्गे स्मृता हरसि भीतिमशेषजन्तोः स्वस्थै स्मृतामतिमतीव शुभान् ददासि आपस्वजन्तस्निग्धानगक्षेतवस मे गृहे निजदेवीं मातरं श्रियं भासय मे कुले दारिद्र्यदुःखभयहारिणिकात्मधन्या सर्वोपकारकरणाय दयार्द्रचित्ता श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद
प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः दुर्गे स्मृता हरति भीतिमजयजन्ताः स्वस्थे स्मृतामतिमदेव शुभां ददासि आर्द्रां पुष्करणीं भक्तं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः दारिद्र्यदुःखभयहारिणिकात्मधन्या सर्वोपकारकरणाय दयाप्रदिक्ता श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः दुर्गे स्मृता हरति भीतिमजयजन्ताः स्वस्थे स्मृतामतिमदेव शुभां ददासि आर्द्रां यत्कर्णीं यत्कन्मङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः दारिद्र्यदुःखभयहारिणिकात्मधन्या सर्वोपकारकरणाय दयाप्रदिक्ता श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः दुर्गे स्मृता हरति भीतिमजयजन्ताः स्वस्थे स्मृतामतिमदेव शुभां ददासि तां महावः जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभो गङ्गावो दास्याश्वान् विन्ध्येयं पुरुषाणः दारिद्र्यदुःखभयहारिणिकात्मधन्या सर्वोपकारकरणाय दयाप्रदिक्ता श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः दुर्गे स्मृता हरति भीतिमजयजन्ताः स्वस्थे स्मृतामतिमदेव शुभां ददासि महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् दारिद्र्यदुःखभयहारिणिकात्मधन्या सर्वोपकारकरणाय दयाप्रदिक्ता श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा महालक्ष्म्याय नमः ओम श्रीं वसुधे वसुधारे वसुकरी धनकरी धान्यकरी रत्नकरी स्वाहा ओम श्रीं वसुधे वसुधारे वसुकरी धनकरी धान्यकरी रत्नकरी स्वाहा ओम श्रीं वसुधे वसुधारे वसुकरी धनकरी धान्यकरी रत्नकरी स्वाहा ओम श्रीं वसुधे वसुधारे वसुकरी धनकरी धान्यकरी रत्नकरी स्वाहा ओम श्रीं वसुधे वसुधारे वसुकरी धनकरी धान्यकरी रत्नकरी स्वाहा ओम श्रीं वसुधे वसुधारे वसुकरी धनकरी धान्यकरी रत्नकरी स्वाहा ओम श्रीं वसुधे वसुधारे वसुकरी धनकरी धान्यकरी रत्नकरी स्वाहा ओम श्रीं वसुधे वसुधारे वसुकरी धनकरी धान्यकरी रत्नकरी स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः जगत्प्रसूत्यै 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 स्वाहा
ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः जगत्प्रसूत्यै स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः जगत्प्रसूत्यै स्वाहा ओम नमो भगवती हिरण्ये हिरण्योद्भवे हिरण्येश्वरी हिरण्यवर्षिणी हिरण्य समृद्धि देहि मे स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ओम अर्जुन ओम नमो भगवती हिरण्ये हिरण्योद्भवे हिरण्येश्वरी हिरण्यवर्षिणी हिरण्य समृद्धि देहि मे स्वाहा ओम नमो भगवती हिरण्ये हिरण्योद्भवे हिरण्येश्वरी हिरण्यवर्षिणी हिरण्य समृद्धि देहि मे स्वाहा ओम नमो भगवती हिरण्ये हिरण्योद्भवे हिरण्येश्वरी हिरण्यवर्षिणी हिरण्य समृद्धि देहि मे स्वाहा ओम नमो भगवती हिरण्ये हिरण्योद्भवे हिरण्येश्वरी हिरण्यवर्षिणी हिरण्य समृद्धि देहि मे स्वाहा ओम नमो भगवती हिरण्ये हिरण्योद्भवे हिरण्येश्वरी हिरण्यवर्षिणी हिरण्य समृद्धि देहि मे स्वाहा ओम नमो भगवती हिरण्ये हिरण्योद्भवे हिरण्येश्वरी हिरण्य समृद्धि देहि मे स्वाहा ओम नमो भगवती हिरण्ये हिरण्योद्भवे हिरण्येश्वरी हिरण्यवर्षिणी हिरण्य समृद्धि देहि मे स्वाहा ओम नमो भगवती हिरण्ये हिरण्योद्भवे हिरण्येश्वरी हिरण्यवर्षिणी हिरण्य समृद्धि देहि मे स्वाहा महालक्ष्म्याय नमः।